पूजा ए, एक काम कर लिया तो बेटी, चाह बना ले। काम कर लिया हो तो काम के खत्म हो सै थारे घर का? अर चाह बनाणा भी एक काम ए हो सै? ए के ताता खा री सै, इतनी तरारे में भी क्यों बोले सै? ठीक बोलूं सूं, काम जिसने करना पड़े ना, उसने बेरा होया करे, क्यूकर होवे सै। ए घणी चपर चपर क्यों बोले सै? काम मन्ने भी करया अपनी सासू आगे। अर बात सुन, बहू बन के आई सै ना, तो काम तो करना ही पड़ेगा। हाँ, तेल काढ़ लियो मेरा कती, बहू सूं ना मैं, तो बहू में लहू मत छोड़ियो। ए, इतनी बड़ी बात तो बोले ना, चाह मन्ने भी बनानी आवे सै, अर मैं मेरी आप बना के पी लूंगी, इतना नखरा मेरे पे भी ना उठा जा। अरे, कुछ तो शर्म कर ले, माँ ने चाह बना के नहीं दे सकती तू? हाँ, शर्म करम धर्म सब कुछ मैं ही कर लूं, तम ना करियो किमे। अरे रहण दे रे तू, ड्यूटी पर तै आया सै, जा आराम कर ले। कर लिया मैं आराम, इसी बनना पाछे कित आराम सै। हाँ, मैं ही गलत सूं, तम तो सारे सही सो ने। ए तू ठीक सै, गलती तो मेरे तै होगी, अक मन्ने तेरे तै चाह बनाने की कह दी। जा, तू भी कर ले आराम। कर लिया मन्ने तो आराम, इसे घर में ब्याही आगी, मेरा तो कती जीना हराम हो गया। तू बिना बात की बात मत ना करे, तेरा काम तू करे है और मेरा काम मैं करूँ हूँ, और माँ भी कती ठाली ना रहती। तो मैं देखणे लाग रही सूं, तम के काम करो हो? ए सारा काम तू ए करे सै, कर ले इस जबान ने काबू में, घणी मन्ने बोले। माँ, मैं इसके लड़ा दूं। अरे डट रे तू, घणा छोरी ठा के रहे हैं, जा भीतर जा। मैं के सूनी हांडू सूं, तू हाथ तो लगा के दिखा। माँ, या भाई छाती मार लगाओगी। अरे तू चले जा भीतर, जा तू भी जा। माँ बेटे मेरे पर रोब झाड़े जा सै, मैं ना डरती, कदे ठाडे बन रहे हो। ए ठाडी तो तू ए सै, हम तो किते ना ठाडे। एक चाय की घूंट बनाने कही थी, मुकदमा करके धर दिया। अरे, तन्ने मेरे कपड़े की प्रेस भी ना कर रखी? हाँ, तेरे बाप का तो पावर हाउस है, 24 घंटे लाइट रहे सै। फिर न्यू भी तो कह सके है, काल की लाइट ना आ रही, इतनी बड़ी बात बोलने की जरूरत थी तन्ने? अच्छा, यो भी मैं ही बताऊं, तन्ने कोनी बेरा, लाइट कोनी आ रही। तू तो सारी हाण सिर ने आई रहे है। सिर ने तो तम आ रहे सो, मेरे धोरे कोई जादू ना सै जो सारे काम इशारे तै कर दूंगी। मन्ने तो ना कहा अक तू जादूगरनी है। कहण तो इससे डर लाग रहा सै, कदे यो कर दे, कदे वो कर दे, कदे खाना बना दे, कदे प्रेस कर दे। मैं तो रोबोट बना रखी सूं। तू मेरे दिमाग की बैंड मत ना बजावे, वरना शांति तै ऑफिस में जा लेण दे। हाँ, तू शांति तै ऑफिस जा, मेरी शांति बेशक भंग हो जाओ। अरे तू पागल सै के, चुप हो के लगी। अरे के आग लागी तड़के तड़के, लोग तमाशे देखे, सारा ढूंढ सिर पर ठा रख्या सै। तम में छोरा बहू सो बस। माँ, मन्ने दिख गया, मेरी इस गेल पार पड़े कोनी, ल्याई सै बन्नो। आए, ए के ठा रख्या सै इस छोरे ने तेरा? इसने ड्यूटी पर तो आराम तै जा लेण दे, जबान बस में ना रहंदी। हाँ, अपने छोरे की ये चिंता सै, बहू चाहे मरो, बहू की चिंता तू क्यों करेगी? ए, इसने इसा के कर दिया तेरा? इसतै फालतू और के करेगा? तन्ने देख्या कोनी, इसने मेरे पे हाथ ठाया। अरे मन्ने न्यू तो बता दे, रोला के सै? माँ, रोला की कोई बात कोनी, इसने तो बनना चाहिए माथा मारण का। हाँ, दोनों माँ बेटे की एक ए बात सै, काट दो मेरी ये गलती। ए, रुक जा तू, बता रे के बात थी? माँ, मेरी ड्रेस का प्रेस ना हो रही थी। ए, लाइट आले ने तो खून पी राख्या सै, फिर खून थमने भी पी लिया। गलती तो लाइट आले की, अर लड़ो थम दोनों, या कोई बात हुई? तो माँ, ढंग तै तो बोल सके सै। अरे बेटा, जे इसने बोलणा आंदा हो, तो घर में लड़ाई ही कोनी होवे। हाँ, बोलणा तो तमने आवे सै, मैं तो गूंगी सूं। अरे तू गूंगी कोनी, पूंगी सै, सारी हाण बाजी जा सै। अरे जा तू नहा ले, अरे पहर जा जिसे सै लत्ते, कोई काढेगा के तन्ने दफ्तर में तै? फिर भी माँ। अरे रहण दे तेरी इस फेर भी ने, जा नहा ले। जा तू भी कर ले काम। हाँ, मैं तो काम ए करण की रहगी, और के कोई इज्जत सै मेरी इस घर में? हे भगवान, के करूं? छोरे ने कह दी तो मरगी, बहू ने कह दी तो मरगी, मेरी तो जान मरण में आगी। हेलो। हेलो। ए बेटी, रोवे क्यां तै है? मन्ने बात बता, के हो गया? बस माँ, के बताऊं, इन दोनों माँ बेटा ने मिलकर मेरा जीना हराम कर रखा है। बेटी, तू चिंता ना कर, मैं तेरे बाबू ने भेजूँ। पर मन्ने सारी बता दे खोल के, के बात सै। ए बेटी, बस अब अगला काम मेरा सै, आ लेण दे तेरे बाबू नै, आते घालूंगी, यू इनका राह अपने आप बांध देगा। ठीक सै माँ, आज भेज दिए, टाल ना करिए। ए मेरी बेटी, टेंशन ना ले, मैं अपनी बेटी नै दुख ना पाण दूं, ठीक सै? आते घाल दूं तेरे बाबू नै, ठीक। अरे भागवान, के कर रही सै? आ गया के तू? तेरी ए बाट देखूं थी। मेरी बाट देखे थी? इसा के हो गया? उस पूजा बेटी का फोन आया था, रोवै थी, बहुते दुखी सै अपनी बेटी। दुखी सै? पर वे इसे आदमी तो कोन्या। तन्नै लागै सै इसे आदमी ना सै, छोरी का जीणा हराम कर रख्या सै उन्नै। अरे भागवान, एक तरफा बात सुन के फैसला नहीं लिया करते। कदे इसा ना हो गलती म्हारी छोरी की हो। तू एक काम कर, चौधरण तै बात कर ले, कै बटेऊ तै बूझ ले। मन्नै ना करणी किसे तै बात, तगाजे तै तैयार हो अर छोरी कै चल्या जा, मेरी बेटी रोण लाग रही सै। रै सीळा करके खा ले, तावळ ना करे, जल्दबाजी में बात बिगड़ जाया करे। बात तो बिगड़ रही सै, और इस तै बत्ती के बिगड़ेगी? मेरी फूल सी बेटी डांगरां की जूं रड़ावै थी। ल्या फोन मिला, मैं बात करूंगा बेटी तै, मैं समझाऊंगा बेटी नै। बावळा सै के, बेटी तै के समझाणा? बेटी तो अपणी समझदार सै, अर जिनकी गलती सै ना, उननै जाके कह। किमे घणी मेर नी लेण लाग रही सै बेटी की? बेटी मेरी मेरी कोन्या, तेरी भी सै, उसकी सुध ले ले जाके, अर तगाजे तै तैयार होके चल्या जा, एक बाप का फर्ज निभा ले। मैं तो बाप का फर्ज निभा लूंगा, तू भी माँ का फर्ज निभाणा सीख ले। माँ का फर्ज निभाण जाणू सूं, जब बे तो अपणी बेटी का दुख ना देख्या जा रह्या। कई बै बिना बात के भी दुख हो जाया करे, अर कई बै नादानी अर नासमझी में भी कलेश जाग जाया करे। अपणी बेटी नै भी समझा ले। मेरी बेटी गलती ना सै। ठीक सै, एक दिन में कितना उसका वे जी काढ़े, तड़के चाल्या जांगा। ठीक सै, जब वो छोरी मर जा ना, जिब जाइए। पूजा, ए पूजा, बेटी खड़ी हो ले, न्यू बात नै बढ़ाया ना करे। अच्छा, बात भी मैं ही बढ़ा रही सूं। ए, तो और के करण लाग रही सै यो? तू रूस के सोगी, इसी तो बिजली भी ना पड़ी। मेरे पे तो बिजली पड़ रही सै, और इसते फालतू के पड़ेगी? ए धणी बीर में हो जाया करे। अर रही काम की बात, तो के काम सै आजकल? ना, काम के किमे सै थारे घर में? ए, के काम सै? झाड़ू पोछा अर लत्ते, अर लत्ते भी मशीन में धोणे सै, रोटी गैस पे, सब्जी कुकर में, काम का तो बस नाम ए सै। म्हारला टेम तो बेटी तन्नै देख्या ए कोनी, जे म्हारा इतना काम करे नै तो मर ले कदे की। माँ ठीक कह है, मतना बात ना बढ़ावै, खत्म कर दे आड़े। करूंगी खत्म, आ लेण दे मेरे बाबू नै, फेर देखूंगी। आए, ए तन्नै तो चाला कर दिया, थारे घरां भी बता दी? बता नी दी, मेरा बाबू आण आळा है बस। आ जा माँ, इब इस तै के बात करनी, चल। ठीक सै बेटा, जब चौधरी बुला ए लिया, तो इब चौधरी ए करेगा फैसला। चल। चाला कर दिया माँ इसनै तो, देख के बात थी, इसनै गांव तक पहुंचा दी। आ लेण दे मेरे बाबू नै, फेर देखियो थारा के हाल बणा होगा। अरे रमेश भाई, किस ढाळ बुझ्या बुझ्या सा लाग्गै है? ना भाई आजाद, इसी तो कोई बात कोनी रै। भाई, तेरा यार सूं, तेरे मुंह नै देख के बेरा पाट गया मन्नै, किमे ना किमे बात जरूर सै। भाई, इब तेरे तै छुपाणा भी के सै, मैं तो लुगाई नै तंग कर राख्या सूं। अच्छा रे, न्यू क्यूकर? भाई, सारी हाण चा की ढाळ उबाळ खाए रहै है, सोलह माथा तो कदे बोलती ए कोनी। भाई, घर गृहस्थी सै, इसमें थोड़ी बहुत नोक झोंक तो चालती ए रह सै, थोड़ा समझदारी तै काम ले। अरे कितना के समझदारी तै काम ल्यूं, बात नै समझती ए कोनी, खाण नै आवै 24 घंटा। देख भाई, एक बात का ध्यान जरूर राखिए। किस बात का? भूल के भी बोड़िया पै हाथ ना ठा दिए, मार पिटाई किसी बात का हल ना हो है। अरे भाई, वो तो मन्नै भी बेरा है, जब तो उसकी सुण के चुप रह जा सूं। सही रहेगा, चिंता ना करे, समझ जाएगी। देखो भाई, के होगा। अच्छा भाई, राम राम। राम राम भाई, दिमाग नै थोड़ा ठीक राखिए, भगवान सब भली करेगा। ठीक सै भाई। रमेश। हाँ, राम राम जी चौधरी साहब, आ जाओ। राम राम चौधरण, आ गया। और सुनाओ, सब ठीक ठाक सै? हाँ, ठीक ठाक सै। पिताजी नमस्ते। नमस्ते बेटे, और ठीक सै? हाँ, ठीक हूँ। ठीक तो के सां चौधरी साहब, ए मैं चा बना ल्याऊँ, फिर बैठ के बात करांगे। चौधरण रहण दे, चा पाछे पीवांगे, पहल्यां बात करांगे। पूजा कित सै? वा तो जी भीतर सोण लाग रही सै। ठीक सै चौधरण, थम बैठो, मैं पहले पूजा तै बात कर लूं। पूजा। बाबू। ए बेटी पूजा, न्यू क्यूकर सोगी? ए बेटी, न्यू ना करया करे, मन्नै न्यू बता, तन्नै के दुख सै? बाबू, मन्नै ये दोनों माँ बेटा बहुत घणे दुखी राखै सै। अच्छा, या बात सै, तो चाल बटेऊ और तेरी सासू आगे बात करांगे। हाँ तो चौधरी साहब, कर ली बात है? हाँ चौधरण, कर ली बात, इब सारयां के बीच में बैठ के करांगे। हाँ जी बताओ, जै म्हारी गलती हो तो हमने भी कहो। हाँ बेटी बता, बटेऊ दारू पीवे सै? ना बाबू। तेरी सासू तेरे खाण पीण पे तन्नै रोकती हो? ना बाबू, इसी बात तो कोनी। तन्नै न्यू लागता हो के बटेऊ कोई गैर राही चाल रह्या हो? ना बाबू, इसी कोई बात कोनी। ए बावली, फिर रोला क्यां का है? थोड़ा समझदारी तै काम ले। तू तो किस्मत आली सै जो तन्नै इतना बढ़िया परिवार मिल गया। चौधरी साहब, पूजा में भी कोई कमी ना है, बस बोली का ए रोला सै। ठीक कह सै चौधरण, बहुत घणे लड़ाई झगड़े इस जबान के कारण हो सै। ठीक कहो पिताजी, म्हारी लड़ाई बस विचारां ए की सै, बाकी और कोई कमी ना सै। बेटा, घर बसाण खातर विचार मिलाणे पड़्या करै सै। ठा जेली अर करपट बेणी तै काम ना चाल्या करता। सही कहो सो चौधरी साहब, हम कोशिश करांगे विचारां में तालमेल बिठाण की। चौधरण, कोशिश ए सफल होया करै। बाबू, मैं कोशिश करूंगी अक मेरी तरफ तै भी कोई गलती ना हो। अर माँ, मन्नै माफ कर दिए, मेरी गलती थी जो मैं तेरे स्यामी बोली। किमे गलती मेरी भी सै, बात बात पर गुस्सा लेणा मेरा भी ठीक ना सै। आगे तै मैं इसा मौका दूं ए ना अक आपका पारा आई होवै। बस फिर तो बात बणे जागी। जिसनै गृहस्थी में तालमेल बिठाणा आ गया, उसनै तो फिर कोई दिक्कत होवै ए कोन्या। अर जै थोड़ा बहुत मनमुटाव हो जा, तो उस बात नै घणी लंबी नहीं खींचणी चाहिए। ठीक है चौधरण, इस बात नै भी लंबी ना खींचो, थोड़े कहे नै ज्यादा समझो। अर इब चा बणा ल्याओ। ले चौधरी साहब, इब ल्याई चा। अर भला हो थारा, जो थमनै बिना सोचे समझे अपनी बेटी का पक्ष कोनी लिया, नहीं तो बात बिगड़ी बैठी थी। चौधरण, अपनी बेटी का पक्ष लेके मन्नै उसका घर ना उजाड़ना, मैं तो उसका घर बसाण आया था। अर आपकी चा ना आई अब तक। मैं ल्याऊं सूं बाबू। ए पूजा, मैं बणा ल्याऊंगी। ना माँ, मेरा काम सै, मैं बणा के ल्याऊंगी। अरे भागवान, पूजा का फोन आया था के? हाँ, आया था। के कह थी? कह के थी, जमा राजी हो रही थी, खुश होकर बात करे थी, अर जमा मौज में सै अपणी बेटी तो। ताऊ जी नमस्ते, ताई जी नमस्ते। नमस्ते बेटी, नमस्ते। ए नमस्ते बेटी, बैठ जा। और बेटी, सब ठीक सै? हाँ, ठीक ही हूँ ताऊ जी। आए बेटी, तलाक लिए पाछे तन्ने दूसरा ब्याह करवाया है, वो तो तन्ने ठीक राखते होंगे। ताई जी, क्या बताऊं, मैंने तो बहुत बड़ी गलती कर दी तलाक लेकर। ए इसा के होया मेरी लाडो? क्या बताऊं ताऊ जी, मेरे को तो बात बात पे ताने मिलते हैं कि अगर इतनी अच्छी होती तो पहले वाले के रह जाती। अच्छा है। सच में ताई जी, मैंने अपने नासमझ और घमंड की वजह से वो रिश्ता तोड़ लिया। बेटी, तन्ने अर तेरे माँ बाप ने भी जल्दबाजी कर दी। हाँ ताऊ जी, मैं तो नादान थी, मेरे माँ बाप ने भी मेरे को समझाया नहीं, मेरे को हबा दे दी, जिसका नतीजा मैं आज भुगत रही हूँ। देख्या, जै हम नासमझी तै काम करते तो आज हमने पछताणा पड़ता। अर इसा कौन सा घर है जिसमें लड़ाई झगड़ा ना होता? जै आदमी चाहवै तो कोशिश तै बिगड़्या होड़ काम भी बण सकै सै। ठीक है सै, ज्यादा उफान ठाणा भी अच्छा ना होता। कोशिश करनी चाहिए कि उलझी हुई बात भी सुलझ जाए। ताई जी, मेरे माँ बाप की भी अगर यही सोच होती ना, तो आज मेरे को ये दुख भरे दिन नहीं देखने पड़ते। भाई, मैं तो थमने भी न्यू कहूँ सूं, बेटी का घर उजाड़न की नहीं, बसाण की कोशिश करनी चाहिए। हाँ, जे म्हारी बेटी पे हद तै ज्यादा अत्याचार हो रहे हैं, तो हमने उसका साथ देणा चाहिए। अर जे छोटी मोटी बातां में पीहर आले बीच में जावेंगे, तो सुलझी हुई बात भी उलझ जाया करे। सही बात है, इस पर आप भी गौर करना प्लीज। हेलो। हाँ बेटी पूजा, ठीक सै? हाँ माँ, मैं कत्ती ठीक सूं, मेरी चिंता ना करिए तू। हाँ ए, तेरी सासू अर बटेऊ इतने कुछ तो ना कहते? ना माँ, बहुत अच्छी ढाल राखै सैं, मन्ने किसे बात का दुख कोनी। ठीक सै माँ, मैं फेर फोन करूँगी। तेरा जमाई ड्यूटी पे जागा, मैं उसका टिफिन पैक करती हूँ। ए ठीक सै बेटी, घाल दे बटेऊ की रोटी। ठीक सै। आज तो बेटी कितनी खुश थी। देख्या, बणगी ना बात, सै ना बेटी भी सुख में? जमा मौज में सै। यो समझदारी तै काम लेण का नतीजा सै। छोरी का मन्ने घणा पक्ष ना लिया अर उसती समझा के आया ना, तो होगी ना सारी बात ठीक। ठीक है सै स्याणा, जे छो छो में कोई गलत कदम ठा देते तो बात बिगड़ जाती। मैं पंचायती आदमी सूं, न्यू बात ने बिगड़न ना दूं। जा, इब इसे खुशी में चाय बणा ल्या। ईब ल्याई, आज तो जमा जी राजी हो गया। और चाह तन्ने मैं दो प्या दूं, ईब ल्याई। काकी राम राम। राम राम बेटा, आजा। चाय पी ले। बस पी काकी, पी के आया मैं तो। रमेश कित गया काकी? अरे भीतर ही था। मन्ने सुणी सै काकी के मैं बढ़िया। हो, बहुत सुथरी बात सुणाई काकी या तो। सुधरे में मजा सै, बिगड़े में के मना सै। आजाद भाई, राम राम। राम राम भाई, सुणा मेरे यार। आज तो चेहरा किमे खिला खिला सै मेरे भाई का। भाई, घर में सुख शांति अर प्यार बणा रह्या है, तो चेहरा क्यों मुरझाया करै? साच्ची बात सै भाई, काकी ने मेरे तै बता दी, बहुत खुशी होई। काकी तो बेटा तेरे तै नहीं, सब ताईं या बात बतावै सै कि मिलजुल के रहो अर छोटी छोटी बातां नै हवा मत द्यो। अर जै धणी बीर में थोड़ी बहुत कह्या सुणी हो ज्या, तो पीर आळ्यां नै समझदारी तै काम लेणा चाहिए, जिस तरह म्हारे चौधरी नै समझदारी तै काम लिया। अर समझदारी तै समस्या सुलझ सकै सै, ज्यूकर म्हारी सुलझ गई। डीएचएम संस्कार देखने वाले सभी दर्शकों को हमारी पूरी टीम की ओर से राम राम। राम। दर्शकों, ये था हमारा एक छोटा सा प्रयास कि किस तरह से घर में अगर छोटी मोटी कोई लड़ाई हो जाए है, तो पीहर आळां का फर्ज बणै है अक बात नै समझ के और सुलझावै उसनै, ना कि हवा दे। जिसका कसूर हो, उसनै दोषी ठहरा के उस्से तै कही जा। छोटी छोटी बातां पे घर बिगाड़ण का काम ना करया जा। और दोस्तों, आप सभी से निवेदन है, यदि ससुराल वाले बेटी की नाजायज तंग करते हो, तो बेटी का भी साथ देना चाहिए। आपके सहयोग और प्यार के लिए हम सदा आभारी हैं। और हमारे DHM संस्कार चैनल को लाइक करना, शेयर करना, कमेंट करना और सब्सक्राइब जरूर करना। साथ में बेल आइकन बहुत जरूर दबाना। तो जय हरियाणा, जय हरियाणा।